जेके यादव फिल्म्स प्रेजेंट। अरे हे बंगाली बिलाई, क्या रे? हमके अटकन चटकन पटकन के मन करता। अच्छा, हमहू तो हई बंगाल वाली पारी का तू निहारेला हमके हर घर। हमहू तो हई बंगाल वाली पारी का तू निहारेला हमके हर घरी। ज्यादा बोलबे तो एक चाटी मार देबो रे, ज्यादा बोलबे तो एक चाटी मार देबो रे। तोरा ऊपर के ऊपर के ऊपर के, तोरा ऊपर के ऊपर हम हार देबोगे, तोरा ऊपर के ऊपर हम हार देबोगे। हमहू तो हई बंगाल वाली पारी का तू निहारेला हमके हर घर। हमहू तो हई बंगाल वाली पारी का तू निहारेला हमके हर घरी। ज्यादा बोलबे तो एक चाटी मार देबो रे, ज्यादा बोलबे तो एक चाटी मार देबो रे। तोरा ऊपर के ऊपर के ऊपर के, तोरा ऊपर के ऊपर हम हार देबोगे, तोरा ऊपर के ऊपर हम हार देबोगे। बंगाली तोरा ऊपर के ऊपर हम हार देबोगे। आरा छपरा ही लैनी अभी लाइव मोतिहारी। सवाहाज के लइका तोहर गरमी उतारी। आरा छपरा ही लैनी अभी लाइव मोतिहारी। सवाहाज के लइका तोहर गरमी उतारी। यादव जी के लइका पानी ढार देतोगे, यादव जी के लइका पानी ढार देतोगे। तोरा ऊपर के ऊपर के ऊपर के, तोरा ऊपर के ऊपर हम हार देबोगे, तोरा ऊपर के ऊपर हम हार देबोगे। तोरा ऊपर के ऊपर हम हार देबोगे। कथी तोरा मन में बाबू झकानी बतिया। बिलवा के साथे बिताइल न रतिया। कथी तोरा मन में बाबू झकानी बतिया। बिलवा के साथे बिताइल न रतिया। जेके यादो 500 देतोगे, जेके यादो 500 देतोगे। तोरा ऊपर के ऊपर के ऊपर के, तोरा ऊपर के ऊपर हम हार देबोगे, तोरा ऊपर के ऊपर हम हार देबोगे। बंगाली JK Yadav Films